जनवरी से बतर रहे अरे बाबा समैया हो कि आई के लगवाली की ना रहो कि केहू नहीं धार हो। भैया वो एगो हमनी के समय रहे कि गले में हारी पीछे झाड़ू, ना ढंग से चले के आजादी ना थूके के आजादी। भैया कैसे कहे के बाद जनवरी से बतर रहे बाबा समैया हो जनवरी से बतर रहे बाबा समैया हो आई के लगवाली की ना रहो केहू नहीं कइलू धार हो। भैया ये आप लोग पूरा कहानी सुनी, आँख में आंसू भर जाई। भैया कहे के बाउरी का गरवा में हारी रहे पीछे रहे झड़ुआ हो ऐसन समैया रहे मोरा हो। गरवा में हारी रहे पीछे रहे झड़ुआ हो ऐसन समैया रहे मोरा हो। तोहरा करम के बाबा कितना बड़ाई करी तोहरा करम के बाबा कितना बड़ाई करी देख गइला 3 गो
लेकिन बाबू लास्ट में कहे के बाद अखिया से लोर बरसे देखे खाती मन तरसे केने गइला भीम जी हमार हो केने गइला भीम जी अखिया से लोर बरसे देखे खाती मन तरसे केने गइले भीम